रियल इश्यूज़ में एक दफ़ो ॿीहर भलीकार नाज़रीन। हाँ असां हैदराबाद डिवीज़न में अमन अमान जी जेका इंतहाई बिगड़ियल सूरत हाल है उनजो जाइज़ो वठंदासीं। हैदराबाद डिवीज़न के पुलिस अमलदारनि तरफ़ां ये वॾियूं दावाऊं कई वेंदियूं आहिनि त हैदराबाद डिवीज़न में माशाअल्लाह वॾो अमन क़ाइमु थियल आहे, मंशात जो बि ख़त्मु अची वियो आहे। पर परे नथा वञूं, रगो जामशोरे ज़िले में मंशात जी जेका भरमार है, क्राइम कीअं उरूज ते पहुची वियो आहे, उन बाबति तव्हांखे आगाह कयूं था। हालत इहा आहे जो हाणे ॾोहारी पुलिस अहलकारनि खे बि क़तलु करे छॾीनि था। जेके आम शहरी आहिनि उन्हनि खां सरेआम उन्हनि खां फुर लुट जूं वारदातूं पेश अचनि थियूं ऐं SSP जामशोरो जिन पुलिस अमलदारनि जा मंशात फ़रोशनि जी लिस्ट में नाला आहिनि, जिन ख़िलाफ़ इंक्वायरियूं हलंदड़ आहिनि, उन्हनि ख़िलाफ़ का न जांच थिए थी न ई उन्हनि खे उहिदनि तां हटायो वञे थो। जॾहिं ईअं कयो वेंदो त पोइ अमन अमान त ईअं ई बिगड़ियल रहंदो। बहरहाल असांखे आगाह कंदो असांजो कोटड़ी जो रिपोर्टर असद मंगरियो, गॾोगॾु कोटड़ी जा जेके बदमनी खां मुतासिर रहवासी आहिनि ऐं उतां जा जेके सान्यावंद शहरी आहिनि उहे पिणु पंहिंजी दर्द कथा ॿुधाईंदा। अचो ॿुधो ई ॾिसूं। इरफान साहब वॾी महिरबानी, तव्हांखे ॿुधायां त जामशोरो जेको इल्म जी रोशनी सां सुञातो वेंदो, हाणे जामशोरो जेको आहे बदमनी ऐं मंशात जे गढ़ जेको आहे तौरु सुञातो वञे थो। हीउ सिंध जे वॾे वज़ीर जो ज़िलो आहे। हिते जेकी आहे बदमनी कुझु ॾींहंनि खां वठी जेकी आहे चोट चढ़ियल आहे। यूनिवर्सिटियुनि मां ईंदड़ शागिर्दनि खां जेके आहिनि हर रोज़ु आए ॾींहुं मोबाइल फ़ोन ऐं मोटरसाइकिल फुर कया था वञनि। जॾहिं त कोटड़ी साइड में तव्हांखे ॿुधायां त बदमनी जेके शहरी जेके आहिनि उते तमामु गैर महफ़ूज़ बणियल आहिनि। राति जे टाइम में उन्हनि जे घरनि मां चोरियूं ऐं मोटरसाइकिल जूं चोरियूं ऐं पोरियत जेके कोटड़ी सनत ज़ोन मां जेके ईंदा हुआ ड्यूटी तां वापसी, उन्हनि खां जेके आहिनि मोबाइलूं कोटड़ी फाटक ते फुर कयूं थियूं वञनि। ताज़ो ई कोटड़ी फाटक एडमोर पंप पारां वापारी जेके उहो गैस खपाईंदा हुआ, उन्हनि खां जेके आहिनि 21 लख रुपया जेके आहिनि उहे फुर थी विया आहिनि, पर हिन वक़्त ताईं जवाबदार गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। वरी तव्हांखे आम ॻाल्हि ॿुधायां त DIG पारां IG पारां जेको आहे मंशात जे इल्ज़ाम हेठियल 4 SHOs हिन वक़्त ताईं जेके आहिनि उहे जेके आहिनि थाणनि ते मुक़ररु आहिनि। कोटड़ी SHO जेको मज़हर अली सुमरो आहे, तव्हांखे ॿुधायां त कोटड़ी साइड जो SHO ऐं नूरियाबाद जो SHO हाशिम बिरोही समेत 4 SHO जेके आहिनि उहे मंशात जे इल्ज़ाम हेठि आहिनि, पर हिन वक़्त ताईं बि सियासी सिफ़ारनि जे एवज़ जेको आहे थाणनि ते मुक़ररु आहिनि ऐं इलाइक़नि जे अंदरि वॾी बदमनी ऐं मंशात जो जेको गढ़ जेको आहे उते बणियल आहे। नौजवान नसुल जेको आहे उहो तबाही तरफ़ वञी रहियो आहे। उतां जा सियासी समाजी माण्हू जेके आहिनि बदमनी ख़िलाफ़ु रोडनि ते निकिरी आया आहिनि। ताज़ो STP SUP समेत केतिरियूं तंज़ीमूं ऐं शहरी जेके आहिनि बदमनी ख़िलाफ़ु जेके आहिनि रोडनि ते अची विया आहिनि, पर SSP ऐं DIG हिन वक़्त ताईं जेको आहे को बि नोटिस न वरितो। मेरा नाम समीउल्लाह है और मेरा गैस का काम है। मेरे भाई से जो है ना इधर पुल के ऊपर फुर हुई है, तकरीबन कोई 21,99,800 रुपये थे। साईं राति जो असां छॾे वियासीं, सुबुह जो आयासीं त सामान दामान हुयो कोन, बैटरी वैटरियूं खणी आया, तालो भॻो पियो। होटल ते असां वियासीं चांहि पीअण लाइ, कुझु टाइम हुते वेठासीं, उन खां पोइ असांजी गाॾी चोरी थी वई ऐं असां NC बि कटाईसीं टेलीग्राफ में, माना पुलिस को बि तावन न कयो असां। हिकिड़ो त सबबु तमामु क्लियर ऐं वाज़े आहे, उहो आहे समाजी अणबराबरी। हिन में असां वटि गुरबत जेतिरी वधी आहे, असां वटि जेके वसीला आहिनि उन्हनि जी जेका विरछ आहे उहा आम माण्हू ताईं उन्हनि जी पहुच कोन्हे। हिकिड़ा माण्हू सफ़ा जेको आहे सो लेस प्रिविलेज्ड आहिनि, माना उन्हनि वटि कुझु कोन्हे। हिन मुआशिरे में हिकिड़नि माण्हुनि वटि सभु कुझु आहे। उहा जेका अहसास महरूमी आहे माण्हू खे पैदा थी कराए, ऐं सम्झां थो उन मां क्राइम जनम थो वठे। त असांजे ज़िले में जेके SSP मुक़ररु थियनि था उहे कुझु वॾेरनि जा सबऑर्डिनेट थी मुक़ररु थियनि था। असां वटि जेके ऑफिशियल्स आहिनि उन्हनि खे मख़सूस कमु कराइण लाइ ई रखायो वेंदो आहे। जॾहिं खां हीअ असांजो SSP जेको न्यू CSS ऑफिसर आयो आहे, असां सम्झोसीं त कुझु न कुझु बहितरी असांजे डिस्ट्रिक्ट में ईंदी, छो जो इन खां पहिरियों जेको SSP हुयो उहो रैंकर हुयो ऐं हिन जे अचण सां असां सम्झो त कुझु बहितरी ईंदी ऐं कुझु मेरिट ऐं डीमेरिट ते शयूं जेको आहे सो डिसाइड थींदियूं। पर वॾे अफ़सोस सां थो चवणो पए त हिन SSP जे अचण सां ई उन जे 3 ॾींहं ते ई SSP ऑफिस जे साम्हूं जेको आहे सो कोर्ट मां वेंदड़ 2 साहिलनि जो मर्डर थियो आहे ऐं उहो मर्डर अञा ताईं ट्रेस न थियो आहे ऐं उन केसनि में मुलविस माण्हू अञा ताईं गिरफ़्तार न थिया आहिनि। असांजे सेशन कोर्ट जे साम्हूं हिकिड़ी माउ ऐं पुट जो क़त्ल थी थो वञे, माना तव्हां छा था सम्झो, जॾहिं कोर्ट जे साम्हूं हिकिड़े माण्हू खे इंसाफ़ जे लाइ हिकिड़ो माण्हू अचे ऐं उनखे इंसाफ़ बि न मिले, रिबटल में उनजो मर्डर थी वञे माउ ऐं पुट जो, ऐं उहो इंसिडेंट बि हिते असांजे साम्हूं थियो आहे।
इवन जो जेका तव्हां ॿुधायो था लास्ट वीक में जेके 2-3 वारदातूं थियूं आहिनि इन में पुलिस खे ख़बर कोन्हे त बाबा लोकल माण्हू कहिड़ो हिते इन्वॉल्व आहे, क्राइम केरु थो करे। असांजो इहो ई मुतालबो आहे त अहिड़ा माण्हू मुसलत कया वञनि जिन जे घर में इहो ख़बर पवे उनखे पाण त असांजे घर में बच्चा रहनि था, असांजे घर में बि इहे आम माण्हू रहनि था जेके जामशोरे जे हिते ज़िले में आम माण्हू रहे थो, अहिड़ो ई माण्हू हुन जे घर में रहे थो, तॾहिं वञी हिते आयो माहौल बहितर थींदो। हिन महीने 4 खां 5 क़तल थी चुका आहिनि इन ई मुबैना फोरन जे हथां। पर SHO साइट IG सिंध साहब जेको आहे SHO साइट SHO सिटी जी मंशात परोशन सां उन में लिस्ट जारी कई आहे मुलविस हुजण जी। हाणे उहो SHO साइट 2 सालनि खां सीट ते मुक़ररु आहे, माण्हू लुटजनि पिया, माण्हू फुरजनि पिया, माण्हू मरनि पिया। SHO अघुर निंड सुतल आहे त STP तहरीक कलाम जो ऐलान कयो आहे तलके कोटड़ी। त तव्हां ॾिठो त कुझु ॾींहं अॻु में पुलिस एहलकार बि क़तल थी वियो आहे फोरन जे हथां। साइड एरिया सॼी बदुमन जे वर चढ़ियल आहे, रोज़ जो मामूल बणियल आहिनि, फुरूं धाड़ा ॾींहं ॾिठे जो फुरूं थियनि थियूं। एहलकार महफ़ूज़ न आहिनि, इन खां वधीक हितां जी SSP जी हितां जी पुलिस जी नाली बि कहिड़ी थींदी जो पुलिस एहलकार में महफ़ूज़ न आहे। ॾुआरी हुन खां वधीक ताक़तवर आहिनि। आख़िर ॾुआरी जे पुठियां इहे कहिड़ा हथ आहिनि, उनखे बेनकाब कयो वञे। असीं SSP खां ऐं सीसन जज जामशोर खे इहा घुर कयूं था त हितां जे माण्हुनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे, अमन खे बहाल कयो वञे। नाज़रीन, हाणे हलूं था लाड़काने जितां जी इंसामिया मथां इल्ज़ाम आहिनि त हद दख़िलनि ख़िलाफ़ ऑपरेशन जे नाले ते बासरनि ख़िलाफ़ त का कार्रवाई नथी कई वञे, पर जेके रेड़ी वारा आहिनि जेके 200-300 रुपया कमाए पंहिंजनि बचड़नि जो पेट पालींदा आहिनि उन्हनि जो रोज़गार बंदि कयो पियो वञे ऐं उन्हनि जी तौहीन कई पई वञे। हितां फुटेजिस ॾिसो कहिड़े कानून में लिखियलु आहे त हद दख़िलनि ख़िलाफ़ ऑपरेशन जे नतीजे में कमज़ोर ऐं लाचार तबिके जी ईअं तौहीन कई वञे। इंतिज़ामिया उतां जी जेका नई आयल SC आहे उहा ॿुधाईंदी त कंहिं बासर जे दुकान, बासर जे कारोबार, बासर जे बंगले ख़िलाफ़ ऑपरेशन दौरान इहे ई उन्हनि जी तौहीन कई वेंदी आहे। लाड़काने में अॼुकल्ह छा थी रहियो आहे, आगाह कंदो असांजो रिपोर्टर रशीद समो। ॾिसो, बिल्कुलु इरफान साहब, अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त जेको बि असिस्टेंट कमिश्नर ईंदो आहे त पहिरियों जेके इंक्रोचमेंट हटाइण जा जेके तजुर्बा आहिनि उहे इन रेड़ी वारा ऐं जेके रोड रस्तनि ते जेके ग़रीब मज़दूर जेके आहिनि उहे रोज़गार कनि पिया उन्हनि ते कंदा आहिनि। ऐं को बि जेके वॾा वापारी आहिनि जेके दुकाननि जे आॾो सामान रखी वेठा आहिनि, अॼु ॾींहं ताईं असां उन्हनि में हथ विझंदे कंहिं बि असिस्टेंट कमिश्नर खे कोन ॾिठो आहे। ईअं ई जेकी नई जेके आहे हीअ असिस्टेंट कमिश्नर ईअं ई लाड़काने में पहिरीं असिस्टेंट कमिश्नर औरत पंहिंजो आई आहे, पर उहा कार्रवाई कंहिं वॾा जेके दुकानदार आहिनि, वापारी आहिनि जेके पंहिंजे दुकाननि जे आॾो रोड ते सामान रखी वेठा आहिनि उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई कंदी। पर अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे उन बि साॻी रवायत बरक़रार रखंदे जेके ॿिया असिस्टेंट कमिश्नर जेके माज़ीअ में जेके ग़रीब रेड़ी वारा, रेड़नि वारा जेके रोडनि रस्तनि ते बीठा आहिनि उन्हनि ख़िलाफ़ उन्हनि कार्रवाई कयूं। ईअं ई हिन असिस्टेंट कमिश्नर जेको आहे शाहिदा परवीन बि ईअं ई कयो त जेके शुरूआत में ई 2 खां 3 दफ़ा जेकी इंक्रोचमेंट हटाइण जी जेकी पहिरियों कार्रवाई कयूं उहे बि उन ग़रीब जेके रेड़ी वारा मुख़्तलिफ़ हंधनि ते, जनाबाग चौक ते ऐं जेको गर्ल्स कॉलेज वारो रोड आहे या पाकिस्तानी चौक, बंदर रोड ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते जेका आहे जेके रेड़ी वारा बीठा आहिनि उन्हनि ख़िलाफ़ कई। पर किथे बि असांखे उहा जेके दुकानदार आहिनि, वापारी आहिनि, उन्हनि ख़िलाफ़ असांखे जेका आहे उन्हनि ख़िलाफ़ कार्रवाई कोन कई। ऐं ईअं ई विच रोडनि ते जेके मोटर साइकिलियूं आहिनि ऐं जेके दुकानदार आहिनि उन्हनि जो सामान पियो आहे, पर ज़िले इंतिज़ामिया उहो सामान हटाइण में ऐं इंक्रोचमेंट ख़तमु कराइण में मुकमल तौर ते नाकाम थी वई आहे। जी, इंक्रोचमेंट जे हिसाब सां जंहिं शॉप्स इंक्रोचमेंट कई हुई उन्हनि सां एक्शन वरितो आहे। असां फ्रीक्वेंट फॉलोअप कयूं था ऐं इंश्योर कयूं था। अॼु अगरि तव्हां ॾिसंदव त काफ़ी हद ताईं इंक्रोचमेंट ख़तमु हुई। जेका प्रीवियस प्रैक्टिस रहंदी आहे त रोड जेके बेरोज़गार थी विया आहिनि, जिन जा बच्चा हाणे बुखूं काटण ते मजबूर आहिनि, छाकाणि त संदन केबिन, संदन ठेलो इंतिज़ामिया ताक़त जे ज़ोर ते पाण सां खणी वई आहे। हिन वक़्तु जॾहिं अॻी तमामु घणी बेरोज़गारी आहे, महांगाई उरूज ते आहे, त वॾी पुलिस जी नफ़री वठी वॾो हिरासमेंट पैदा करे आख़िर रगो हद दख़िलियूं ग़रीबनि जूं ई नज़र अचनि थियूं। हद दख़िलनि ख़िलाफ़ ऑपरेशन ते कंहिंखे बि को एतिराज़ न आहे, पर हद दख़िलनि ख़िलाफ़ ऑपरेशन में ई इम्तियाज़ी सलूक जेकॾहिं थींदो त पोइ आवाज़ ज़रूरु उथंदो। नाज़रीन, जेकबाबा ज़िले जे इलाइक़े गढ़ी हसन जा 2 माज़ूर
ख़ुददारी वारी ज़िंदगी गुज़ारे रहिया आहिनि। हू पोरियो करे कीअं पंहिंजनि बचनि जो पेट गुज़र कनि था, उन हवाले सां पेश आहे नज़ाकत अली कनरानी जी हीअ रिपोर्ट। चवंदा आहिनि त जज़्बा जवान हुजनि त माज़ूरी मजबूरी नाहे बणजंदी। उन चवणीअ खे ॻड़ी हसन सां ॻंढियल शहर दौड़ शरीफ़ वासी मोहम्मद मुराद खोसे सच साबित करे ॾेखारियो आहे। मोहम्मद मुराद खोसो नंढे हूंदे पोलियो जो शिकार थी माज़ूर बणिजी वियो हो, पर हिन माज़ूरीअ खे जवाज़ ॼाणाए कंहिं आॾो हथु टंगण बदिरां साबित क़दम थी ॾेखारियो ऐं पोरे जहिड़े अज़ीम पेशे सां लाॻापिजी हुनर खे हीअं सां हंडायो। हिन शफ़ीक अहमद खोसे खां दर्ज़ के कम जी सिख्या वठी पंहिंजो दुकान खोले रोज़गार शुरू करे छॾियो। अॼु पंहिंजो बाइज़त रोज़गार आलीशान नमूने करे रहियो आहे। न रुॻो एतिरो, पर हिन पंहिंजो हुनर पाण ताईं महदूद रखण बदिरां काफ़ी नौजवाननि ताईं पहुचायो आहे, जंहिं बाद हू उस्ताद तौरु मशहूरु थी वियो। उस्ताद मोहम्मद मुराद खोसो शहर में फ़ुज़ूल घुमंदड़ पाण जहिड़े हिकु माज़ूर नौजवान मोहम्मद हयात कंडराणीअ खे पंहिंजे दुकान ते सॾाए खेसि दर्ज़ को कमु सिखण लाइ चयो ऐं पोइ माज़ूर मोहम्मद हयात कंडराणी पिणु दर्ज़ को कमु सिखी रोज़गार सां लॻी वियो। उस्ताद मोहम्मद मुराद खोसे वटि केतिरा ई नौजवान कॉलेज ऐं स्कूल मां पढ़ी अचण बाद दर्ज़ को कमु सिखी रहिया आहिनि। हिते जेके दर्जी आहिनि सभु अलाह जी महिरबानी सां मुंहिंजा शागिर्द आहिनि, जेको आहे सभई उस्ताद कंदा आहिनि मूंखे। माशाअल्लाह शुक्र आहे अलाह जो, जेको आहे हे नंढड़ो शहर आहे पर सुठो शहर आहे माशाअल्लाह। इहो मूंखे ॾिसी चवंदा आहिनि माज़ूर सिखी पियो आहियां, मां बि सिखंदुमि। मूंखे मां वटि आयो, मां चयो भली भाउ तूं माज़ूर आहे। मां माज़ूर भाइरनि खे इहो पैगाम ॾींदुमि, कंहिंजे अॻु हथु न कयो, कंहिं को पिनो न, पंहिंजो हुनर थो वेठे जा हुनर अहिड़ा खोड़ आहिनि उहे कयो। अल्हम्दुलिल्लाह माशाअल्लाह अलाह जी वॾा महिरबानी मुंहिंजे मथां साईं। जेको आहे साल अॻु में हुकूमत जेके कणनि ते शाखनि ते घर ड्राथऊं, मुंहिंजा बि घर ड्राथऊं। मां जेको आहे वरी थोरो अॻिते ॿ टे हो करे ठारायमि कचा घर में, वरी बरसाति आया सॼा ड्रही पिया। हाणे जेको आहे बरसाति जे करे जेको ज़मीन वमीन वियो, जायूं मायूं ड्रही पिया, थोरो ॾुखियाई थियो, वरी बि अलाह जी महिरबानी आहे। हिन वक़्तु मां हुकूमत को इहो मुतालबो कयां थो जेको आहे माज़ूरनि जो हक़ ॾियो, कुझु न कुझु कयो वञे। माज़ूर सोचींदो हुयुमि, ईअं शहर में रुलंदो हुयुमि, मां जो छा कारोबार कयां, मां छा थींदो छा न थींदो। नंढड़ा बचड़ा बि आहिनि, पोइ जंहिंमें मां उस्ताद मुराद खोसे ॾे ॾिठो, मां माज़ूर आहे, हे बि कमु करे मां बि थी सघे अहिड़ो कमु कयां। पोइ उस्ताद जा महिरबानी खोसे जा चई भाउ अच तूं मां वटि कमु कर, तूं ग़रीब मां सिखी वेंदे, पंहिंजो सफ़र गुज़र थी वेंदी। बाक़ी हिते हाणे उन्हनि जी महिरबानी असां पंहिंजी महिनत कयूं था, कंहिंजे हथु नथा जलियूं, जेको थिए तो 2 रुपया मिलंदा शाम जो, ॿई बचनि खे असां गॾु खाऊं था। उस्ताद मोहम्मद मुराद खोसे मूजिबि संदसि ज़िंदगी सुठे नमूने गुज़रे पई, पर सरकार पारां वाहन ऐं शाखुनि जे कपरनि तां हद दख़लियूं हटाइण जे नाले ते संदसि घर पिणु ड्राहे पट कयो वियो, जंहिं बाद हिन हिमत करे पंहिंजे लाइ कचो घर तामीर करायो, पर उहो बि बरसाति जे नज़र थी डही पट पइजी वियो, जंहिं सबबि हाणे हू कुझु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾींदे मुड़सीअ सां पंहिंजो कमु जारी रखियो पियो अचे। अहिड़ा किरदार जस लहनि, ही वाक़ई सिंध जो शान आहिनि। शाल रब साईं सिंध जो शान ऐं मान मथां रखे। आमीन। के हरदम अल्लाह में न